प्रणाम प्रणाम। हम मुखिया छपरी जादू। हम पिछला बार जीत रहनी तो का ना कोयले रहनी। सुनी हम का कोयले रहनी। चले खातिर साइकिल ना रहे तो 4 चक्का बाटे। आज रहे खातिर मकान ना रहे तो आज 3 तला मकान बाटे। और गर्मी में जहाँ पंखा ना चलत रहे तहाँ आज एसी कूलर सब कुछ बा। जैसे हम जीतल बानी तो हम अपना खातिर बहुत कुछ कैले बानी। तो हम अपना जनता खातिर भी बहुत कुछ कैले बानी। तो सुनी हम का कैले बानी। एक अमीर आदमी के इंदिरावास पास करा दिले बानी। अमीर आदमी के लेटरिन पास करा दिले बानी। गरीब आदमी के इंदिरावास खा गइल बानी। गरीब आदमी के लेटरिन के पैसा सब हपच ले बानी। अब पूरा हम अपना क्षेत्र में विकास के नदी बहा दिले बानी। नदी अभी अपने ना अभी और सुनी पूरा गली गली के रोड तुड़वा दिले बानी। और खेत खरियान में पूरा टाइल्स लगवा दिले बानी। टाइल्स माने कि हम जीतनी तो बहुत कुछ कहनी। अब फिर से खड़ा हो बानी जीते खातिर। आ जीते तो यू से बेसी करे। माने कि हम जीते तो का करें कि सुनी। अभी तो स्कॉर्पियो बोल रही बा। अब की बार जीते तो फॉर्चूनर लें। फॉर्चूनर छापरा में एगो बड़का बिल्डिंग किने और 18-20 बीघा जमीन जौन बेचाइल तौनो ले लें। और ओकरा बाद थोड़ा बैंक बैलेंस बना लें। और ओकरा बाद जौन थोड़ा मोरा पैसा बची तो गांव के सब बुढ़वा लोग के एयरफोर्स में नौकरी लगवा दे हैं। आ सब जवान का सन के बूढ़ा पेंशन लागू करवा दे हैं। अब छोटका सन के अपाची के साथ एक ही को कांटा दिवा दे हैं। आ सब लड़का सिंगल के जितना सिंगल बांस हो सब खातिर चाइना से माल बोलवाते हैं। आ सारा स्कूल बंद करा के आ स्कूल के जगह पर जुआ के अड्डा खुलवा दे हैं और बियर बार खुलवा दे हैं। अंत में हम इतने कहें कि एक बार जीतनी तो इतना कहनी अपना क्षेत्र के नाश। अब की बार जीते तो तारा सब दिन के गांव में करें बात। अब अपन अपन वोट दी। सब्सक्राइब बटन दबा के तो प्रणाम।